जय सरना। जय आदिवासी। जय आदिवासी। एंग्है कुँड़ुख़ भइयोर, इन्ना नम्है सरना झंडा ई मया गही एड़पा नू लातेहार डिस्ट्रिक्ट नू एन बरचकादन इन्ना। और एकासे तागरा लगी एकदम लाइन लाइन से ईर खुद अपने परिचय तेंगर की तंग्है एड़पन ता एवंदा उल्ला बरचका अबड़ा गुट्ठिन तेंगोर। निंग्है परिचय तेंगा मइया। एंग्है ज्ञानती, तो एम तो उराँव मा लिखदम, हन्नी देवी लिखतादम बाबा गुट्ठियारो। तो वो एंग्है एड़पा नू मंगर गही उल्ला नू इसन प्रकट मंजकी रई। जैसे 9 बजे लगभग नू, 9 बजे मंगर गही उल्ला नू, तो एम तो उल्ला बीरी एन्दरा भी मल नंजकन, एकदम सुबह नू एम मंडी ओना लक्कन, आ बेड़ा नू आयो एथरा। तो एन बअदन कि एन्दरा हकी बअर के मंडी धरचका बारी मेरा लगदन तो एथरा लगी, तो फिर बाचकन कि साइत गही एन्दराम हकी तन, तो फिर ओन्टा बाबूस रहचस, एन मेख़कन कि बरा बाबू, एन्दरा हकी गुड्डू एरा तनी बअर के ख़ने एरियस तो बस नाय गे मा हमगेर झंडा है बआलदस। तो झंडा है तो ठीक है, तो अब भात खाए बैठले, तो भात खाए के में अइले तो का करबो बाबू, देखा हियो बअर के बाचकन तो। ओन्ना लगदन तब एंगा गे माव ना तुक्का हेलरा, हुमकी बरआ हेलरा, उल्टी बरआ हेलरा, तो फिर अम्बकन चिचकन मंडी। और बाहरी केरकन दरा नोनरकन गुट्ठी, तो फिर बाचकन के अब एन्दरा आदिम हकदी, तो निंगन अब इन्ना एन्दरा ननोन बरचकी तो रअय, अब रओय तो भी ठीक, मा रओय तो भी ठीक, लेकिन इन्ना निंगन एन्दरा मनो, अब नेला तेन पर्ची हो नीन कि सही हकदी कि एन्दरा हकदी। तब फिर दूसरा उल्ला ती कुना फिर साफ सुथरा फिर नना गुट्ठी हेलरकम, तब फिर अम्म गुट्ठी तुन्दा हेलरकम, तब फिर उल्ला सहाय मा मंजस अगर दूसरा उल्ला सहाय मंजा दरा बाली कि मा बिटी, निंग्है एड़पा नू बरचकी रहचन एन एरा, तो नीन मा एरा लक्कय, इसीलिए एन बाहरी बरचा। बअर की फिर तिंगिया एदचा गुट्ठी, तब फिर एम बाचन कि एन्दरा एदिन ननोन आयो, तो एन्दरा हूँ अम्म ननय, एंगन शाम शाम के खाली अम्म तुन्दके और पैरी पहर एंगन खाली एक टाइम एंगन एगय ओथरय और साफ सुथरा इसन एन एकसन बरचकी रएन, असन सखड़ी जुट्ठा खाली अमके नना। और एन आ बग्गेन घिनोना मा मनोन, एन सखड़ी जुट्ठा नू बरचकी रएन बेटी, एन आ बग्गे घिनोना मा मनोन, एंग्है सच्चाई गे आयो हकेन, तो नीन खाली इसन सखड़ी भर अमके नना, और हुरमी कोरना उरखना निंग्है हुरमी रई, एन हुरमी सहोन बाचा ई बग्गे। तो एन बाचन कि अच्छा रई, नीन रअदी तो रअय एंग्है एड़पा पले, एन सेवा ननोन बाचन। तो फिर एन इन्ना 21 दिन, हाँ, इन्ना 21 दिन मंजा। तो एंग्है एड़पा नू जमीन नू रहचा, जमीन नू रहचा तो बिफे लहा ये भाजन रहचा, तो तड़मड़ा ओंडकाल रोटी बरचर गिरा। इसीलिए आद दुख मंजा दरा आद पचरीन चील केरा। तो एन पचरी तन भी मा एरा लक्कन सोमवार उल्ला, अबरी सोमवार उल्ला ईरकन। तब असन ईरकन दरा फिर एन चंदवा केरकन, चंदवा ती फिर बरचकन। तब भी एंग्है एड़पन एथरतेम रई, शाम मंजा केरा 4 बजे गूटी एथरतेम रई। तब बाचकन कि सही आयो हकी होतकान। तब एरा लगदन आ दूसरा उल्ला ती जमीन नू तो मा एथरा हेलरा। तब चेरतले कुना फिर बहरी भी इथरी। तब बाचकन कि सच्चाई आयो हकदी तो नीन अच्छा रंग से बरचकी दी, रूप से बरचकी दी तो नीन एंगा गे हुरमी दुख तकलीफ नन नीन तरकुटी नन्ना लेखा रअय और सेवा ननोन निंगन और एरोन बादी तो एरके और एंग्है जिया कया नी बग्गे दुख तकलीफ बरई अदिन हुरमिन किनारे नने तो हाँ ननोन बाचा। अब आयो ननी कि मा ननी, अब धर्मेस और आयो को इतनी बार की जय धर्मेस। और सही बात मंजा केरा। कल बरआ। अतना ना ये तम, और उनतम, ये तो बढ़िया। ईद हूँ बरई, ईद हूँ बरई अपन कलर में। इबड़ा मा चेरतले कुनन तिथिर किरी इबड़ा। हाँ, भितरे तब सोमवार उल्ला ती, और इसन रहचा सुरु उल्ला ती, हन्नी इन्ना 21 दिन पूरचा इबड़ा, हन्नी पूरु।